कहां से हो दादाजी? माइक ले लो। सिवनी जिला से, पांडा छपारा टक्टू। आवाज आ रही? हेलो हेलो। हाँ हेलो। हेलो। कान में लगाओ, आवाज आ रही? हेलो आ रही? नहीं आ रही? भैया माइक तेज करो, आवाज नहीं आ रही दादा की। अब लगाओ कान में, हम बोल रहे हेलो। आ रही? तन तन शुरू भाई, हम लगा। हेलो, थोड़ा और तेज करो, अब लगाओ कान में। हेलो, माइक से बोलो हेलो। हेलो। हाँ अब आई।